भगवानेर जागामा मेले जे संग्राम महाराज, माणिक बाबा, दसरू महाराज, हनुमान महाराज भी आता बेटो जो नायकेने, ए नाने मोटेने, असल गोपाल, आपण गोरूर एक हीरा केलेणो वने, अजे ए स्टेजने, ए पूजाने, सेने अरज कीदो जकोन, आपण गोपाल मामा, प्रेम सिंग, जेवढा रे तो केवढ को वावडी जर घाली, कसेन केतो, सेन राम राम केतो हुओ। आजेन भगवान रामराव बापू कोई ये धरणी पर न जलम ल, सेवा भायान तो दिटे कोनी। आपणेन बाई काही बात। आजेन वो एक जागा पूजा करतो, चार भाई रतो, एक भाईन बलातो, एक भाई कटाळो लेन बाजून जाय टेम। एक भाई एक जाग बेसेनी, एक भाई एक थाळीमा खायनी, एक भाई एक पालेमा रेनी। जे टेमे पर आजे रामराव बापू आताणी जको आपणे अतरा भाईने एक पाले हेट बेसाडगो जको रामराव बापू। निनाणे रामराव बापू न र तो आपणो कपडा दकायवाळो कोनी वेतो, आपणी दाढी भी कोनी दकायवाळो वेती, अन आपणी एक जाग बेसाडी खायवाळोच कोनी, एक पाले हेट बेसेवाळोच कोनी वेती। केरी गावडी चराते को, केरी तोटामा बाई रेते को, केरी गोबर पाडू करते को। पण आज रामराव बापू जलम लीधो केताणे, ये गोरून ये साई पर बेसाड देताणे, अन आ डगरगो कन केरे छा, कोनी डगरगो। उ सेरे आत्मामा रामराव बापू छ, राम, राम, राम करू छ, सपनेमा सूतरो तो बोलच छ। ये रामराव बापूर कृपा छ। कसेन कतो, अजेने, आ गोपालेने, आज गोपालेने, अनु आते कत महाराज मळच काई, कत मंदिरे छ काई, हानु केताणे चलो हिंडतो तो मन आताणी भेटी वेगो, बापू के लागो, म तार मंदिरे कन आऊ छु, आजो बापू गोपाल लेगे। आज गोपालेने अब वोन साई मळी गे न मळी को, वो जागा ताकत वो दकाई गे न दकाई को, पण वो घणो करामत छ वो गोपाले कन भी काई नानक्या सो माटी कोनी। घणो करामत छ वोर कने, कळाई भी छ वोर कने, अन वोर कने विद्याल भी अस छ। आज एक आदमीने, आपणेन आदमी रूप तो छे एकच छे, पण माई रस कसे सको वोन देखा जेर पछच मालम आवच। ज्यारेर खेत भी उज रच, बाजरीरो ई उज छे, साटारो ई उज छे, पण वोन साबन देखा जना मालम आवच मीठो केमा छे। कोनी काई? असो आ रस गोपाले कन छे। वो रस रजताणे आपण गोर सदर जाणो। आज एने कसेन कतो, आज ये वेदाल पडताणी, आज वो बुकुल तयार करताणी, आज एन वोने, आज ये जागा पर, आज एन गोरूर सभाती, गोरूर वातेती, आज एने आपणेन अतरा एक जाग गोळा कीदो जकोन आज गोपाल आणि म केलेरो छु तमेने। वोन कसेन कतो, वोर याडी बाप भी, वोन जणे जको मोट पुण्याई छे, पण वोर याडी बाप वोन समजरे कोनी विये। मन तो आजे ताणी भेटीज वे कोनती। असो लाल हमार पेटेमा जलम लीधोच केताणी, वो कतराई को गौरव नरेणो केताणी म केलेरो छु वोर याडी बापेने। आज बेटाती छेटी छ कन कतो घण, कतो काई भगवान पेना, कृष्णा भगवान जलम लीधो तो गचे। उंदाड़े 12 वरस राधा देवी, अरे, कृष्ण भगवानेर याडी यशोदा। यशोदा अन वोर बाप वासुदेव 12 वरस जेलेमा पडे तक बेटाती छेटी। जो पछ काई कृष्ण भगवानेर अवतार छन अन वो काई वोर याडी बापेर अवतार छ काई 12 वरस छेटी रेणो कर काई केल मेले छ काई को। वाचा ले मेल मेले छ काई को। कतो कृष्ण भगवान जलम लीधो ना कोता गचा। देवकी माता पूछे, बेटा, तू तो केलागो तार मामान मारेन आयो, पछ तू 12 वर्ष हमेन बंदीखानामा कसेन घाला मेलो छी? बंदीखाना माती तो तू एक गांडे जाणो नी एक वर्ष, मको 6 महिनामा। कसेन? कन कना उरे ताणी को कसी याडी, आंगेर जन्मेमा केलागो, तू कुण वेती? आंगेर जन्मे तू कुण वेती? को मन काई मालूम बेटा केलागो। आंगेर जन्मेमा केलागो तू काई काई वेती? मन केलागो 12 वर्ष वनवासम झलाई छी केलागो तू। जना ये जन्मेमा केलागो तू ये अवतार देवकी वेन अवतार लेन आई छी। जना म तारे कडू पेटेमा हुओ छु केलागो, म केलागो तोन 12 वर्ष केलागो तू बंदीखानामा घालो छु। जेताणी तार वर्दी फिटी कोनी, जेताणी तोन म कसन बार काढू छु केलागो। कोनी काई? कुणो कीदो जो कर्म, ऊज फेडणो चावच। जना बापू केलागो, आंगेर जन्मामा तू राम अवतार वेतो, पण देवकी तारे याडी केलागो, आंगेर जन्मामा कौशल्या वेती, अबेर जन्मामा कुण छ केलागो? ना अबेर जन्मामा केलागो, वो पाळी जो काई, वो यशोदा। यशोदा मार केलागो, आंगेर जन्मामा केलागो, याडी कौशल्या वेती केलागो, अबेर जन्मामा यशोदा छ केलागो। जना केलागो, तोन केलागो, मार याडीर गोदो सोडाई तू 12 वरस, जना तारा खोळेमा जलम लीदो छु, तोन बंदीखानामा घालो छु, मार याडीर 12 वरस केला, मार याडीर गोदो भेळो छु केलागो, म यशोदा। कुणसे जन्मा भगवाने कन तपी कोनी, अन आपणेन काई तपेवाळ छ? कोनी काई? ये जन्मेमा करगे, तो कनाई आपण भोगणो छे, आपण फेडणो छे, आपण कीदे जो बाकी दुसरो कुणी फेडे नी, अन आपण कीदे जो पाप दुसरो कुणी धोये नी, बेटा धोये नी, गोंडी धोये नी, बेटी धोये नी, कुणी धोयेवाळ कोनी। एमा करगे जो कर्म आपण धोणो चाव, आपण भोगणो चाव छे। आपण केरी 10 रुपया खालेन डगर गे, तो होटो वेताणी बिल्ली वे तोई पेदा वेणो, 10 एक कम खागे कलतो, 10 एक ज्यादा खागे कलतो, कुतरा वेताणी नार वोर घरे कावली बेसणो। 10 एक ज्यादा बुडा दे डगर गे कले, तो गावडी वेताणी वो घर 12 वरस कष्टा करणो, वोर बाल बच्चान दूध घोळा देणो, वोर 12 वरस वोर घरेर सेवा करे जेर पछ आपण बाकी फिटच। फिटी तो फिटच, अन न फिटी कलतो आपण मर जाव ना मुंडी पाड खेतेमा गाडच, कसेन को तो बेदरू। जेताणी भी फिटेनी, मर जा जेताणी भी फिटेनी, कुण फेडेवाळो छ? तमार हसेरो करबा कुणीच कोनी काढेवाळो छ। जेर घाली केरी कर्मामा मत रो, केरी रोणेमा मत रो। अन तमेन म एकच केई जारो छु। रामराव बापू बलडा, बलडा, बलडा डगर गो। अब बलडा वा तो रामराव बापू सरीको बापू मळेनी आपणेन। ऊ केगो उंदाड़ो सदर केस गो, सोनेर पल चमचाती घी खारे छो। अन वोर बातेन काढना केस गो, वोच किचडेमा पडे वेरे छ आपण गोर। आज देखता देखता पर काई हाल वेरो छ। अजी आंग घणो मोटो संकट आवाळो छ आपणेन। वो संकटेती बार निकळणो कन तो आपण घणो मोटो जागृतता लेणो चाव छ। कोनी काई? आपणेमा बाई भी छ, मारी भेने भी छो, तम काई करी छो, तम खाणो काई छ, पीणो काई छ, चालणो काई छ, वो से भूलणो चाव छ। आपणे केरे छा, बाई जो छोतरी उन्नी भी छ, छोतरी छुटो लटा लेताणी घरेमा नावणो चाव छ। छुटो लटा लेताणी आपण पूजा पर काचा आपण छोतरी ना, मार बेटी आज सभा, छुटे लटा कतो छुटो लटा कना छुटस तमेन मालम छ। छुटो लटा घरेमा काई शैतान लागी तो छुटे लटा रच। कोणी आपण घरेमा गुजर वे तो छुटो लटा छुटच। आपणे बाई लोके पेना डोगरी सार दाड़ो काम करतो सांझ मातो धोवा धोई, मातो वोज वेळा घुगरी घाले ताणी नान सोती ती। जेताणी घरेमा मार दादी कोनी आये देती ती। अब को 8-8 दाड़े ताणी तमार छुटे लटा रीस, तम घरेमा रे लागी। भगवान तमार घरेमा नाने नी हनोरो तो। हाँ? आपण बाई रच, ओर कच नाईटी, अब काई छ, बद्धा 10,000, 20-20 हजार साडी लेरी छो, अन लेताणीच कोण अलमारीमा घाल लेताणी बेटी वेरी छो, अन भोगळा पेरले चली हिंडरी छो, कुणस भवानी तमार घरेमा आवच? कुणसो देव तमार घरेमा पावच? अन भगवान आजो, भगवान आजो, भगवान आयेनी, कु आवच घरेमा? तम लक्ष्मी छो, तमाती मोटो घरेमा लक्ष्मी कुणीच छेनी। घरेमा मुंडो मोडेर कोनी, घरेमा रिसान सोयेर कोनी, घरेवाळेन एक वात केर छेनी, घरेवाळो कतो वोई घरेवाळेन भी अब किये ती हम काई केरी भी आगे तो मनी भांडती हो, पण घरेवाळ भी कसे रेणो, वोई भी भगवाने सरीक रेणो, हंदन भगवानेर जाग बेसाड मेले छो। बाई लोके केना पति देव कच जरा वो सती रच। आपण भी माटी रेन छा। सार दाड़ो पिया ताणी सांझ बाईन मारना हिड़ा मरगो तो आचे तो न कतो काई मार गोदे मान बेस कच गे। असे भी माटी रेणो, माटी काई करेचा, एक काई पीरेचा, काई खारेचा, आपण बाल बच्चा केवढी जारे छ, आपण जडा जो याडी बाप काई करे छ, वोर सोचणो चावछ। तम कमाए तो मती कमाओ, पण बाल बच्चान तमारे ये तो बाल बच्चान काई कमावणी देगे। आज मार बाप मस्सू कमा मेलोच कन खाले ताणे, अन बाल बच्चा केवढी हाल वेरे छ, 10 सदवेनी, 12 सदवेनी, बंडी दल्लेलो, बंडी दराव भा, कार दराव भा, मार बापे कन स्टॉक पिसा छ, जमी वेचाचा, वेचना ताणी कारे पर जान कती टर टर पडरे वेरे छ। कती कती जाताणी चोड वेताणी अन गोंडीन केरे छ, अन लारती फोन करे छ गोंडी, केवढी जारो छी तू, करी पप्पी लिया, ई पप्पी अन मिठी दाखल पडरे, ई करी पप्पी वासे जान, ई कोनी, आपण संस्कारम दो बाल बच्चाउन, बाल बच्चान आवदना नानक्या छोत्राउन संस्कारम दो, मालमत्ता कोनी, देरो, सद्दू दो, सद्दू कत्ताणी सीख छोत्रान, तमार कष्टा मर्शन धारा बोसो हनार सद्दून, आचो सद्दू सद्वा, तो वो तमार आमदनी जादा कमान मेल गए, तमार छोत्रा खान सोमर पोतुली ताणी बेटर छ, सद्दू छोड दे छ, अन पछाड़ा तमार चोटे, तमार पुटे पर लियाव छ। बाल बच्चा संस्कारम दो, आचो परबत दाड़ी जा, दाड़ी भगवान दर्शन करो को, दाड़ी जा, दाड़ी बड़ीन जाचो जाओ कन को, बड़ीन जारे छ, मार छोरा सदविया रोज काई के ताणी देखरो छो, वन कोनी, सद्दू रोज कन सदवरो छ, आठ दाड़े मा, दी दाड़े मा हंदो तमार हंदो टीचर ती मालम करो, आरोज के मार छोरा कोनी आरोज के ताणी, येन काम करो, दारू सिंधी पीरे छो, दारू सिंधी रामराव बापू कया दाड़ केतो गो छ, दारू सिंधी, बीर, विस्की, सुट्टा, गुटखा, पराई सिरी, ये घरेर हाळ छ, घरेर नास छ। काई करे छो? घरे मा पैदा वेताणी बाल बच्चान काई पोसरे छो? बाई चुकवा घर कष्टा करताणी नारी छ। एक बाई तमार घरे मुणा कोनी कुलीन की कले, तमार मुणा के पील दे, पील दे कल तो घर पडरो छो। तमार मुणा के ए वरा कन कुणी तो तमार से को दूसरो को, मा टांडरीन ए कन को केताणी केन, वती बातू पर पडताणी मारेन जाओ छो। तम पीलेन सुतरो छो, अन बाईन जान पिसा लाको छो। वो केर हाते हेट जाताणी पिसा लारी विये। वो केर हेट जाताणी भंडा ताणीन, वो काई क्या काळी केरे विये, जना लाताणीन, अन वो पिसा कोस ताणीन पीरे छो। कतो तमार माटीर मुचे छगा। एक बाईर कष्ट पियरो, एक बाईर एकले पियच का कोणी, वो मसवान छ, मसवाने टांडरीन कती मेलरोच कामेन। वो बामण बलजा छ, केरी हेट मेलरेच ग। सरे, आपण सोमर, आपण आज 1500 गेचा, कन केलेन आपण छाक तो दोई जणा जाओ, जाताणी कष्टा करी आओ, लाव जो 1000 रुपया, 200 रुपया खर्चा करो, 800 रुपया होटो मारो। मार ताणी तमार बाल बच्चान आचो कमावणी सोई करो, तमार बाल बच्चान सदूनी करो, तमार बाल बच्चान आची जागा पर मेलो, पिया जमा काई जारो छ। कुतरा पीरोच काई, कुतरा एक बुरकी कालवा मार पाणी घाल दो, अन कुतरान मेल दो, पियच काई वो कुतरान, 10,000 मंदुला ताणी मेलो कुतरान, दियो के ताणी बोलो, कुतरा काई पियच? पाणी पियच, पण वो मंदूर पियेनी, कुतरान मालम छ, ई पीऊ तो मर जायू कन, कोनी के तो गंदाव तो विये, वो गंदायेनी, वो गंदावच कन कुतरा केलेरो वियेगा। पात्रा भूंडा छजन तब का पियो छो? जति कुतरा आचो का आपण आछा। ये समाज केवढी जारो छ? आपण काई कररे छा? अन लिया रे छ, पीगोत लिया छ, आणि बाईन भी सिखा देरो छ। अच्छा नी पीनी, काई नी, सवार छोड़ दिया। देखो नी, अरे वो मरता वर कटवाळे मर जारो छ। एक फटको लेका, एक कईयो जागा वेरी छ। माटी कोई वेला पाड़ो, तो बाई कटाळो खान कोई भसके काई कर ली थी नी। लारे दाड़ तमेन घरे मा हुआ जने, तमेन काई रेणो, गोंडी रेणो। तो चढ़ मेला जाती बिल बेट बेटा रचा, हंदन आलोचित जे तार वलादेन आलोचित जे जो जे कते ती छोड़ी छाड़ी को, काई को लाताणी वो गोंडीन भान लचा। वो भान लचा ये बेट बेटा नरकमे मा घालू करे छे। पण वर बेट बेटा आलोचित जे तार वासु, तारे कर्मा वासु, तार सुकाई वासु, ये बाल बच्चान नरकमे मा घाले छी। ये कुणस किताबे मा छे। या कोई एकाला तूच काई दे ताणी पीले ताणी कती भी जा ताणी एक्सिडेंट वेगो, तूच पीले ताणी कती मरगो, तो ये 30 वर्ष दाटे कोनी ती छोतरा मेल देन डगर गो, ये बाई काई करनो? म कोनी एकली जायचू, या बाल बच्चा मार कोनी, मार सासू घर मेल जाऊ, मार जेठ जेठाणी घर मेल जाऊ, के ताणी कोई बाई अजे घरेवाळा कितीच का गती? मांगन काई खाती, रोडा पर भी काई हिंडी, अन मांगन खान सांझ आताणी वो बाल बच्चान पोसरी छे। वो परले घरे ती आई जको, तू घरे मा पैदा वे ताणी जको, हाळ भाळ तार बाल बच्चान हाळ भाळ कररो छी, तार याडी बापे रवाडरो छी, बेट बेटा हुरे कोनी के ताणी, लाखों आदमी आताणी हमार कनान पड़े वेरे छे, बाल बच्चा औलाद तक के ताणी, दतो याडी ने गुख हो कतो खालत छे। बेट बेटा वासु, एक एक वर्ष तो आणि केरी घर मत जो कतो जायनी। पसर कुटन पील कतो पीलच याडी। पण याडी मार बेटे मा पेदा वेगो कले बेटा, तो भूत लाग जाय तो मर जाऊचू कन याडीन मालम छ, शैतान लागे तो मर जाऊचू कन याडीन मालम छ, आड आड फरजा तो मर जाऊचू कन मालम छ। अतरा तमार वासु त्यागम करतानी 9 महिना पेटे मा पाडी छ। 9 महिना पेटे मा पाडन बार काढी छ। याडी सुख काई देरे छो? हुआ जना कना मोटा वा केतानी तमेन भूकी रेतानी। मळो तो खाती काई, एक कचोळी मा दही बी we, कोई घी बी we, तो काई घालतानी मार बेटा। चांदान दकाळच, कुत्रान दकाळच, जे केन केन को दकाळच, मार बेटा धापो कोनी पेट केतानी धापन खरावच। जेर पच मळो तो खावच याडी, न मळो तो भूकी सो जावच। या बाल बच्चा वासु, पण याडी बूढ वेगी, बाप बूढो वेगो, तो बापेन खारे छो काई कन कुणसी बेटा देखरे छो गे। याडी खाती छे काई कन कुणसी बेटा देखरे छो गे। याडी ती अन बापे ती मोटो तमार धरणी पर देव छेनी। याडी बापेन पहिलो रामराव बापू केतो तो, वर्षामा एक दाड बी याडी टांग धो लेणो कच। याडी बापेन बेसाड देणो, तांबाले मा पाणी घालतानी, गंगा जळ लातानी, यमुना, गंगा, सरस्वती, नर्मदा, ब्रह्मा, हानु केन के धोतानी पछाणक लेणो। तू ये धरणी काशी मतम ओज मा छे। याडी बापेर पगेज मा। तम याडी बापेन, अरे धोकरे कोनी, अन ठोकरे छ रे भा। पलंगे पर वो सुते छे, अन याडी बापेर कमावणी वेचला, आणि पलंगे पर वो सुते रे, खास रोज केतानी कधी कधी झोपडी मा सवाराची याडी बापेन। अरे सात जन्मे ताणी आपणेन कोनी फेटा वसो ऋण। पहिलो वा शिकावो बेट बेटाऊन। हनु कोरी बेटा ये चालेन चालो, हनु कोरी बेटा ई काम करो, ई आचो कार्य करो, हनु केतानी शिकावो। कसेन कर केतो, अब ये दाखल, मन कसेन कर, आज ये तांडेमा, अजेक तांडेमा, मीनारी एक जाग, मीनारी एक जागी सभा घालनो केतानी हम निर्णय कर लीधी छा। मीनामा तमेन कत्त छ, 10 तांड कत्त छ जत एक जाग घालनो, आणि शिकवाडी जाणो, ई आपण गोरून एक धर्मे पर लाणो, कन मार मर रुजे ताणी, हम सब वेनायचा साधू संतून, हम रेता पर तम आंगोळी करलो, तमार मैला से धोरा जावच, हम डगर जाव जेर पर सबू फूट जातो, तमेन मैल निकळेनी, अन तमार दया धोरायनी केताणी म तमेन केरो छू। हा? जेर घाली कोन, तम कसेन कन कतो, म तमेन अतराज की करन, हमेन काई मत धोको, तम कुण दारू, सिंधी, बीर, विस्की, कोडरे, गंजाई, तो कुणो चेडू व्यसनेती छो, वो तम बाई लोक वियो, माटी वेगो, वो पहिलो छोड दो। तमेन मत दाड़ा तीन मलका तमेन धोकू चुके ताणे म माफ करो। जय सेवालाल, जय सेवा।